ए भाई हो, आज सब्जी मंडी मन चुनाव होही, जे जीतही ओही सब्जी राजा बनही। राजा त मैंच बनहूं, मोर बिना ग्रेवी नइ बनय। अरे, तोला देख के लोग खुश होथें, मोला काट के रोथें। तुमन झगड़ा झन करव, मोर मुकुट देखव, राजा त मैंच लगथों। राजा बन के का करबे, पहिली सीधा चलना सीख ले। मोर चुनाव चिन्ह तीखापन, जे मोला वोट देही, ओकर खाना स्वाददार हो जाही। बीमारी दूर, स्वाद भरपूर। अउ चाय प्रेमी मन बर फ्री अदरक। मोर वादा, हर रविवार म गोभी के पराठा। वोटिंग शुरू होथे, सब अपन-अपन वोट डालव। रिजल्ट आगे। जल्दी बता। सबले ज्यादा वोट। सबले ज्यादा वोट आलू ला मिलिस। ए, कइसे? काबर कि मैं सबके संग निभा लेथों। गोभी संग, बैगन संग, मटर संग, चिकन संग, सब्बो संग दोस्ती हो। सही बात हे, तोर बिना त आधा खाना अधूरा रहिथे। चलव, आज ले सब मिलजुल के रहिबो। एकजुट सब्जी, स्वाददार रसोई। बहकारदार रसोई। जय सब्जी मंडी। ए भाई हो, आज सब्जी मंडी मन चुनाव होही, जे जीतही ओही सब्जी राजा बनही। राजा त मैंच बनहूं, मोर बिना ग्रेवी नइ बनय। अरे, तोला देख के लोग खुश होथें, मोला काट के रोथें। तुमन झगड़ा झन करव, मोर मुकुट देखव, राजा त मैंच लगथों। राजा बन के का करबे, पहिली सीधा चलना सीख ले। मोर चुनाव चिन्ह तीखापन, जे मोला वोट देही, ओकर खाना स्वाददार हो जाही। बीमारी दूर, स्वाद भरपूर। अउ चाय प्रेमी मन बर फ्री अदरक। मोर वादा, हर रविवार म गोभी के पराठा। वोटिंग शुरू होथे, सब अपन-अपन वोट डालव। रिजल्ट आगे। जल्दी बता। सबले ज्यादा वोट। सबले ज्यादा वोट आलू ला मिलिस। ए, कइसे? काबर